उहो कूट के दए देली, लेकिन मांस के कोई फर्क नहीं बुझाबैये। मधु मांस नहीं सिझैये? नहीं स्वामीनाथ। ठीक छै हरिणिया, फिर बाबा से कोई जुगती पूछ लै छियै। हरिणिया, बाबा। हाँ। अपने कहलिए कि जे चीज चोरल का हरिदास, ओकरे में कूट के मधु मांस मिला दिहो, तोहर मधु मांस सीज जैतो। सरकार, वो भी चीज कूट के मिला दिलिए, लेकिन हजूर मधु मांस नहीं सीझैये मालिक। ये हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। तोहर मधु मांस नहीं सिजता। सरकार, अब हरिदास के साथ कौन उपाय कयल जाय गुरुदेव? की गलती भेलै सरकार? एक उपाय, एक गलती। की भेलै गुरुदेव? हे हो हरि सेवक। हाँ महाराज। तोहर मधु मांस तभे सिजता हरि सेवक, सती हरिणिया के दहिना पैर चूल्हा में लगबो। और हे हो हरि सेवक, हाँ गुरुदेव। तू मधु मांस के दहिना हाथ से लारो, तबे तोहर मधु मांस सिजता। की कहलिए कि सती हरिणिया के दहिना टांग चूल्हा में लगा देबै? चूल्हा में लगा दो। हम दहिना हाथ से भोजन के लारबै? हाँ। एकर बाद मधु मधु मांस सीज जेतै सरकार? तब मधु मांस सिज जेता। ठीक छै गुरुदेव, अपने के जे आदेश हेतै हरिदास करे के लिए तैयार छै महाराज। हे हरि सेवक। हाँ गुरुदेव। जल्दी कर हरि सेवक। ठीक छै महाराज, बहुत जल्दी कह देबै सरकार। जल्दी कर हरि बहुत सेवक। जल्दी लगा देबै सरकार। हरिणिया। हाँ स्वामीनाथ। बाबा कहिए, हरिदास, सती हरिणिया के दहिना टांग चूल्हा में लगा दो, तू दहिना हाथ से भोजन के लारो, एकर बाद तोहर मधुमांस सिज जेतो हरिदास। स्वामीनाथ। हाँ हरिणिया। एक तऽ बेटा दुनिया संसार से चलि गेल। दोसर में स्वामी केना पैर चूल्हा में लगेबै? हरिणिया, गुरु महाराज बहुत बढ़िया जुगती लगा दिलको हरिणिया का। दोनों प्राणी, बेटा तो मरिए गेले संसार में आ दोनों प्राणी यही अग्नि में जल के मर जेबे। हरिणिया, अपने जल्दी से चूल्हा में लगा दियो, हम दहिना हाथ से भोजन कला रहे छियै। जल्दी करो हरिणिया। स्वामीनाथ। हाँ हरिणिया। सात के रका रनमान स्वामीना। बार बार गो जाना है हैया। बार बार गो जाना है स्वामीना। हैया स्वामी पटना को नगा धर्माता दैते हरिणिया। जाति हानि है छै हरिणिया। नाही छोड़ा धर्म के देहा, देहरा। हरिणिया, जल्दी से चूल्हा में पैर लगा दियो, हम मधुमांस के ला रहे छियै। ठीक छै स्वामी, हम एक बेर धर्म के गहबर से आबै छी, चूल्हा में पैर लगा दे। ठीक छै हरिणिया, जा सकै छहो, जल्दी आबो। दुख है हरिदास के संसार में दिल होए। सरकार सात कलयुग में केकरो हेन चुक दो मालिक, बर्दाश्त नहीं करता गुरुदेव मालिक। हे हो किया विधाना लिखला धर्म। हरिया हो से पता लिखला। हरिया हो से पता लिखला। लिख देला हो विधाना मोनी विधाना। ठाकुर जी एहन विपत्तिया किया देला। सेवा क्या देला ठाकुर जी। अहो ठाकुर जी। कौन जन्म के साजा देला। सेवा के देला ठाकुर जी। कौन जन्म के, कौन जन्म के चुकारा है हो अहो ठाकुर जी। हे के गो विपत्तिया हरिश्चंद्र के देला। दुनिया में देला हो ठाकुर जी। ठाकुर जी दसरो विपत्तिया हरि। ठाकुर जी, एक तो सत के कारण बेटा इस संसार से चल गए, दोसर में आज तेरे सिमर के पैर चूल्हा में लगावी। भगवान जो बेटा इस संसार से चल गए तो हम की करबे बच के? ठाकुर जी आओ धार मेरा तोहरे सुमरन पैरा लगाविए लगई बे करिए हो धार मेरा। अहो भार मेरा तोहरे सुमर क्या पारा लगलिए चूल्हा लगलिए हो ठाकुर जी। आहो ठाकुर जी रहियो सहाइया बेटा के ऊपर में रहबे करिहा हो भगवान। अहो ठाकुर जी राखिया नजरिया बेटा के ऊपर में रखबे करिया हो ठाकुर जी। आहो प्रेमानमा एके गो बेटा हमरा होत लहो, ओकरे छीन लहो ठाकुर जी। अहो ठाकुर जी एक एगो बेटा पटना में देला करो छिन रहो ठाकुर जी। तोकरे छीन लहो भगवान। स्वामी हाँ हरिणिया मांस सिजला कि नहीं? हाँ हरिणिया मधुमास सिज गेल हरिणिया। जल्दी से बाबा के भोजन लगा दो। ठीक छे बाबा के बैसाबू। ठीक छे हरिणिया, जल्दी तू भोजन लगा दो। बाबा के बैसाबू। जगकर्ता महोदय से आग्रह छे कि 5 गो पत्री भेजू। बाबा हाँ हरि सेवक भोजन के सामग्री तैयार भए गेलै बाबा। अब अपने भोजन करे ला तैयार भए जियो गुरुदेव। ठीक छै हरि सेवक, जल्दी करे। ठीक छै बाबा, अपने के विजय भए गेलै बाबा, अपने बैसियो बाबा। ए हो कारिलन भोजनमा। ए हो काल हो भोजनमा। बाबा काल हो हरि के कहाँ हो दुआर। एहो खुशी हो मन से करिहा। बाबा करिया ताहू भोजन हो। हरि सेवक। हाँ गुरुदेव।